ए समय के बड़का खबर रायगढ़ जिला ले आथे, जिहां 12 बछर के नाबालिग के अपहरण होए के घटना सामने आथे। रायगढ़ जिला म लइका के अपहरण होए के घटना जो है वो सामने आथे, जेमा लइका के उम्र 12 बछर के बताए जात हे। दू नकाबपोश लोगन रिहिसे, जेमन ये घटना ला अंजाम देहे हे अउ छोड़े के एवज म 5 लाख रुपया के मांग करत हे। अपहरण करइया मन के करीबी होए के आशंका हे। धरमजयगढ़ नगर के घटना हे, जिहां के रैरुमा गांव ले ए अपहरण के घटना सामने आथे। त ए समय के बड़े खबर आथे रायगढ़ जिला म, जहां लइका के अपहरण होए हे। लइका के उम्र 12 बछर के बताए जात हे, यानी कि लइका नाबालिग हे। दू नकाबपोश लोगन मन ए घटना ला अंजाम देहे हे। घटना ला अंजाम देहे के बाद मां के मोबाइल म कॉल करके एमन रुपया के मांग करत हे। त ए समय के बड़का खबर आथे रैरुमा गांव ले, जिहां ले दू नकाबपोश ह 12 बछर के नाबालिग के अपहरण करे हे अउ फोन करके फिरौती के मांग करत हे। रायगढ़ जिला म लइका के अपहरण होए के घटना सामने आथे, जेमा 12 बछर के नाबालिग के अपहरण होए के वारदात ला अंजाम दिया गया है। अपहरणकर्ता मन के करीबी होए के आशंका हे अउ छोड़े के एवज म ए अपहरणकर्ता मन 5 लाख रुपया के मांग करत हे। आप मन ला बता दन कि रायगढ़ जिला के रैरुमा गांव से घटना घटित होए हे, जिहां फोन करके फिरौती के मांग किया जात हे। रैरुमा गांव रायगढ़ जिला म आथे, जिहां लइका के अपहरण होए हे। अपहरणकर्ता मन 12 बछर के नाबालिग के अपहरण करे हे। दुनों अपहरणकर्ता मन नकाबपोश रिहिसे, जेमन मुंह म कपड़ा बांध के लइका ला उठा के ले गे। छोड़े के एवज म 5 लाख रुपया के मांग करत हे। धरमजयगढ़ नगर क्षेत्र के रैरुमा गांव के घटना हे, जेला हमन आप मन ला बतात हन, जिहां फोन करके लइका के फिरौती के लिए 5 लाख रुपया के मांग करे जात हे। अपहरण करइया मन करीबी हो सकत हे, अइसना आशंका पुलिस ह जतात हे, जिहां 12 बछर के नाबालिग के अपहरण होए हे। अपहरणकर्ता मन नकाबपोश रिहिसे, यानी मुंह म कपड़ा बांध के लइका के अपहरण करे हे अउ छोड़े के एवज म 5 लाख रुपया के मांग करत हे।